जौवन सैया करत रहे उहे देवरा कइले बा। जी हाँ दोस्तों, जिस तरह के मैटर का मार्केट में डिमांड है उस तरह का मैटर मैंने आपके लिए लिख दिया है। बहुत ही गजब का फुल और फ्री होने वाला है। न्यू कंपोजिंग सॉन्ग, नया धुन का देवर भौजाई का मैटर है। बहुत ही प्यारा, बहुत ही ज़बरदस्त एक तरीके से आप कह सकते हैं। तो चलिए समग्र बात न करते हुए वीडियो फटाफट स्टार्ट करते हैं। जी हाँ दोस्तों, यहाँ पे लिखा हुआ होगा और मैं आपको स्टेप बाय स्टेप जो है दोस्तों गा के भी समझा देता हूँ। अरे खोद खोद के कुआं वही ठैया कइले बा, खोद खोद के कुआं वही ठैया कइले बा। जौवन सैया करत रहे उहे देवरा कइले बा। जौवन सैया करत रहे उहे देवरा कइले बा। बाड़े ना भतार घरे बहरा गइले बा। बाड़े ना भतार घरे बहरा गइले बा। जौवन सैया करत रहे उहे देवरा कइले बा। जौवन सैया करत रहे उहे देवरा कइले बा। का कहीं हो। जी हाँ दोस्तों, यही मुखड़ा आपको अच्छा लगा हो तो फटाफट वीडियो को लाइक कर दीजिए। चलिए बढ़ते हैं पहले अंतरिक तरफ। घुस जाता कमरा में कवनो बहाना, चाटे उठ लाली हमर सखी रे रोजाना, सखी रे रोजाना। का कहीं हो। घुस जाता कमरा में कवनो बहाना, चाटे उठ लाली हमर सखी रे रोजाना। माने नाही बात रोज के आदत धैले बा। माने नाही बात रोज के आदत धैले बा। जौवन सैया करत रहे उहे देवरा कइले बा। जौवन सैया करत रहे उहे देवरा कइले बा। जी हाँ दोस्तों, अगर आप भी चाहते हैं इसी तरह का मैटर फुल और फ्री सॉन्ग मिलता रहे तो चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, चैनल पर अगर आप नए हैं तो चैनल फटाफट सब्सक्राइब कर लीजिए। वीडियो को अभी तक आपने लाइक नहीं किया है तो वीडियो को भी लाइक कीजिए। कमेंट में बताइए आपको ये वाला सॉन्ग कैसा लगा और आने वाली सॉन्ग आपको कैसा चाहिए। चलिए दोस्तों, ज़्यादा समय बर्बाद न करते हुए आपको लास्ट अंतरा सुनाया जाता है। सखी अभिषेकवा के रोहन खराब बा। अंकित गइले बहरा जब से मिलल ना आराम बा। अंकित नाम आप चेंज करके अपना नाम यहाँ डाल सकते हैं। सखी अभिषेकवा के रहन खराब बा। अंकित गइले बहरा जब से मिलल ना आराम बा। भाभी भाभी कह के हमर माथा खैले बा। भाभी भाभी कह के हमर माथा खैले बा। जौवन देवरा जौवन सैया करत रहे उहे देवरा कइले बा। जौवन सैया करत रहे उहे देवरा कइले बा। कहाँ जाई रे। तो चलिए दोस्तों, यही है फुल सॉन्ग। आई होप कि मैटर आपको अच्छा लगा होगा। अगर आप चैनल पर नए हैं तो चैनल कर लीजिए फटाफट सब्सक्राइब, वीडियो को लाइक कीजिए, कमेंट करके बताइए। अगर आपको पर्सनल सॉन्ग भी लिखवाना है मुझसे तो नंबर आपको मेरा वीडियो डिस्क्रिप्शन मिल जाएगा, फटाफट कॉल कीजिए। बहुत ही कम खर्च में, बहुत ही कम चार्ज में अपना गाना लिखवाइए। वायरल होने वाला, हिट होने वाला मैटर गाइए, बवाल मचा दीजिए। तो चलिए, तब तक के लिए जय श्री राम।